राड़ तै बाड़ अच्छी भाई, हमने तो कदे अरे अच्छी। थम कित्ते भी रहो, खुश रहो, हम तो नुए चाहवां हां, कोई बात कोनी। बाबू, तै मेरे खातर बहुत कुछ करया बाबू। बेटा, कोई बात नहीं, माँ बाप ने तो औलाद का करना ही पड़े बेटा। ये भाई, उस आली बात सै, ठीक सै, हम तो कर लेंगे अपना टाइम पास। ना, ठीक सै बाबू। बहू ने सोच राखी है तो या करके ही मानेगी। कोई बात कोनी, म्हारा के है बेटा। भाई। ठीक सै बाबू, बात करता रहिए फोन पे। म्हारा तो भाई पोते बिना जी कोन लागे, बस या ही रहेगी बस। बाबू, इब मैं के करूँ, मेरी भी कोन चालै या, इसमें ना तो जा कोनी, आन भी छेती ले जाएगी। मैं तो छोड़ दूँ, थारे कन रह जा। ठीक है। छोरे तो छोड़ दे रे। ना, मैं कोन छोड़ूं, मैं अपने गेल लेके जाऊंगी। पहर ले बेटा। हाँ। ना, ले जाण दे बेटा, इसका भी जी कोन लागेगा, इसका फिर बुखार चढ़ेगा, के फायदा? एक बार फेर सोच ले। ना रहूं तो ना रहूं। कोई बात नहीं बेटा, भगवान तमने राजी राखै। ठीक सै बाबू। ठीक सै बेटा। ठीक सै माँ, मैं जाऊँ। ठीक सै बेटा। आ जाइए बागन। फोन कर दिए भाई। हाँ, फोन कर दूँ बाबू। दाम रहियो तम भी। ठीक है बेटा। जाता भी रहिए बेटा। ठीक माँ। काम भी हो गया, ठीक रह गया। छोरी कित गई? प्रिया, प्रिया, आए कित गई छोरी? हाँ माँ। क्यां में लाग रही उरा? बेचारी अकेली दुखी होई रहे। कर लिया के काम? हाँ माँ, कर लिया, पर घी खत्म हो गया। अरे, कोई बात कोनी, तेरे बाबू ने कहूंगी, देखां थोड़ा घी ल्यावै, सूखी रोटी भी ना भावै, के करां? माँ, बाबू ती ना कहिए, बाबू के धोरे रपिये कोनी, मने बेरा है। अर तू कह देगी ना तो फेर जणा जणा आगे हाथ फैलावैगा। भाभी आज आवेगी गाम तै, भाभी किमे तै पैसे ल्यावेगी, उनके रुपयां में तै ल्यावांगे। अच्छा, सोमबीर गया के? हाँ माँ, गया। भाभी तो नू कह थी, "इब्बे कोनी आऊँ और 2-3 दिन रहूंगी।" फेर भाई नू बोला, "रहण दे, प्रिया की पढ़ाई खराब होण लाग रही है, माँ पै घर का काम बणै कोनी।" फेर गया तो छोह में है, पर चला गया। ये ठीक सै, छोरा बहुत सोचै है घर की, न्यू तो चिंता तो सै ही उसने। सोचा तो है ही माँ। माँ, अपनी या गरीबी कद दूर होगी? देख, कितनी साल होगी बाबू ने जमींदारा करते, खुड्डा में कती जी जान लगा दे आपकी, अर फिर भी भगवान ना सुणता। क्यों माँ? कोई बात कोनी, कदे तो सुणेगा ले। अर देख, भाई ने देख के कोई कह दे अक यो कमाता कोनी, पूरा 6 फुट का, नू लागे है जुकर फौजी हो। समझ में ना आती माँ, के हो रहा अपने गैल। ए, ठीक सै, जो कर्मां में लिख रही है, वा तो भुगतनी ही पड़ेगी, हैं? ठीक सै माँ, ले जाऊँ फेर इसने। मैं तो सोची ल्याऊँ भीतर तै, के बेरा माँ भर के ल्याओगी। मैं कित तै लेके आऊंगी, नोट थोड़ी है मेरे धोरे। काए ना माँ, बस तू नू ना बोल्या कर मुँह ती, तू खुश रहया कर। ठीक सै। चाह बना दूँ, क्या ही है? बना ले थोड़ी सी। चाह ने तो कद्दे कोन नाटै, बेशक तो बीमार हो जियो चाहे। पी के गई थी और आगला के भी पीओगी जाके। ए, थोड़ी सी बना दे, बिना अदरक की पी थी वा। जब तक घर की चाह पीऊँ ना ने, तो मजा कोनी आवे। ठीक सै माँ। तसल्ली जब मिले है, घर की चाह मिले है। के खुश रहूं बता, बेरा नी। भगवान तो म्हारे बारे में किमे सोचा ही कोनी कि इतने खोटे कर राखे हैं के हमने। देखी जाएगी, ले ले भगवान परीक्षा जितनी लेणी है, हम तो तैयार सां। चल नू सवेरे लिकड़या था घर ते, घर आले और बाट देखते होंगे कित गया सवेरे सवेरे। अरे राजबीर। हाँ भाई साहब। भाई। राम राम भाई साहब। अरे कदे संभाल लिया करे। भाई, के करूं, कोई ना कोई काम ना यार, ले दे के भूले जाओ हो। इतना इतना टाइम के काट्या करें? भाई, हाँ। तेरा हिसाब करांगे भाई, मन्ने ध्यान सै। हाथ जोड़ूं मेरे भाई के, चिंता ना करे। देख, अपना इतना पुराना लेन देन सै। हाँ। कदे हमने गफलत करी है? अरे गफलत तो चालण लाग रही, इतना टाइम काट दिया यार। भाई, थोड़ा और रुक जा। देख, तन्ने मैं है ना, अरे फसल पे पीसे दूं हूँ, चाहे मेरे घर ने किमे ना बचो, फिर भी तेरा हिसाब करके जाऊं हूँ मैं। यार, इतने दिन हो लिए, तू तो घर तै बाहर लिकड़ता है कोनी, अड़ै मुंह ही नहीं करता। अक भाई, कर्जा आला ने भी संभाल्या करें, संभाल तो ले कम ते कम, आत्मा शांत हो जा माणस की। हाँ भाई, या मेरी गलती रहगी, कई दिन हो लिए मेरा दिमाग इसा हो रहा भाई। चलो, बैठ के हिसाब किताब तो कर जा, मैं बीच के बेरा पाटे। आजकल टाबर टीकरा घर से चौधर छोरे पर आख रहे, समझे ना, बुजुर्ग हो रहे यहाँ पे तो। बात तो तेरी सही है भाई। हिसाब किताब करो डाओ ना, तड़के टाबर ने उलाणा कोन दे, अक इतना ब्याज जोड़ दिया, चाचा ने यो के कर दिया, यो हिसाब गलत सै, तो पाछा भूंडे मुंह हो जाया करें भाइयां के आपस में। ना भाई, चिंता ना कर, मन्ने एक एक पीसा ध्यान सै, अर भाई के ना दूध दोए दूंगा, चिंता ना करे। देख, कितने साल हो गए, आज ताई मन्ने कोई तकलीफ करी है भाई ताई? ना, तकलीफ की कोनी कहंदे, फिर या परेशानी हो जाए माणस के। अब भाई कई दिन ना संभालन, जे तो थोड़ा न्यू हो जाए यार, बेरा ने देगा कि नहीं देगा। भाई, गाम राम देखे है। अरे लेण देण वाले टाइम पे गाम राम कोनी देख्या करे के? भाई, तेरे हाथ जोड़ के दूंगा ब्याज रुपया। अरे भाई, गाम राम देखे, थोड़ा समझ जाया कर। अरे चलो, किमी बात ना, घर ना आ जाया कर, बैठ के बोल ल्यां, बतला ल्यां। कोन टोकांगे, गाल में नहीं टोकांगे भाई। भगत सिंह, के है तन्ने बताऊं मैं, व्यवहार वो है, इस हाथ ते देवे और इस हाथ ने बेरा नहीं पाटे। हम भी बूढ़े हो गए भाई तेरे आगे। या बात तो तेरी मानण की है भाई, या तेरी थोड़ी बहुत गलती है कि संभाले कोनी बीच में, बीच में आ जांदा ना, तो फिर मैं तन्ने कोनी टोकूं। अरे 3-3, 4-4 साल लिकड़ गए, जिद बोल पड़्या, किमी बात ना भाई। कोई बात नहीं, फसल भगवान अच्छी दे देगा, तो इब भाई ने जरूर दूंगा। ठीक। राम राम भाई। ठीक। एक नंबर था। ठीक है, यो भी इसकी के गलती है, इतने इतने दिन लेण देण के थोड़ी होया कर। तावड़ी तावड़ी आ जा। तावड़ी तावड़ी के आ जा? बस उसकी बाइक नहीं मांग के ला सको थे? बावली, 200 रुपया तेल घलाणा पड़ा बाइक में। 200, फिर 200 रुपये घणे हैं के? बहुत घणे तन्ने लागे, 200 रुपया चून ल्या के बनावांगे। हाँ, गड्डी चून ल्या के बनावांगे, दुखी कर दो हो। मेरी गरीब लेने खातर एक बाइक भी नहीं ला सके, कम से कम घर के तो दिखे। गरीबी को इतना फायदा ना उठावा, ठीक से। गरीबी का फायदा ना उठावे इसका। चल बेटा, हो रे आगे आगे। आजा, बस लिकड़ जाएगी वा। बस में ही लेके जाना चाहवे है। टेम्पू में। हाँ, बस आली आई है। हम जो जिसमें जाओ उसमें बैठ ले। हाँ, जिसमें जावे। हाँ। खामखा में दुखी करना है। दुखी ने के? बाइक ले आवे तो आराम से बैठ के चलना है। कोनी, अजय। मैं खा पी ते ले आवा। अजय और गया था मांगण खातर बाइक। ठीक से, अजय नाइट के न्यू ले, भाई मैं जाके आऊंगा। क्यों बहाने मारे है? आप लेके ही ना आया। और लेके कोनी आया मैं, मैं के दुखी हुई राजी था। झूठ क्यों बोले है? झूठ कोन बोलता मैं, जमा सच्ची बोलूं हूँ। तावड़ी चलो, बस लिकड़ेगी। तावड़ी आ। लिकड़ गई, जल्दी भाज। बस लिकड़ गई थी, बच गई, भाज गई, थुई बस ने। और इतनी भीड़ थी यार बस में। भीड़ ने तेरा के बटुआ खो गया भीड़ में। यो क्या हो गया? ओ के गया, बारिश आई थी और मकान पड़ गया, इसे में रहना पड़ेगा। ओहो, इस घर में रहना तो ना जान जोखिम में देना है। गरीबी किसे में आ जा, ठीक से। चल आगन। मेरे तो पां चस चस कर। हाँ, और? ले, ये झोला ले जा भीतर। माँ राम राम। और ठीक हो? मेरे तो भी मिल ले। मिल लियो गला। यो खड़्या खेलेगा इब। आजा बेटा। के बात है? आ रे जी। रूस रह्या, न्यू के रास्ते में गाड़ी ना धुवाई थमने। ले आजा, टॉफी देऊंगी। ले आजा भीतर, फिर चीज काढ ली अपनी। मामा का तो बिगाड़ के लियाई छोरा ने। कितना बिगाड़ के लेके आई मैं तो। कोई ना, टाबर से। मैं ले आऊं इसने। और बता रे, ठीक ठाक उनके सारे? सारे ठीक से मामा, तो थक लिए, पानी मैं चाय बना ल्याऊं। देख ले, इसने सुधार ले, बता दूंगी ना तै। ची ची करता। कोई ना, टाबर से। सारे राही माँ मेरे तो पां रह लिए, भाजगी बस पकड़ी, बस ए लिकड़ गई थी। माँ, सारे रास्ते ना बस में सीट भी ना मिली। फिर बेटी, बसां का तो इसा ए काम होवे है, भीड़ भड़क्का तो रहवे है बसां में। और भाभी, तेरा गाम तो कितनी दूर पड़ा है, मैं उराती कॉलेज तक जाऊं, जद्दे सीट ना मिलती, वाई बस भरी जा कती। ए छोरी, पहले भी पां ही चाले करदे, ईब चाली ही ये गाड़ी। अरे भाई, मैं तो भाभी ती बताऊं, मन्ने तो आदत चाहिए। सारे आदत गेर लियो ईब। भाभी, नू कर आई है, चाय बना ले बढ़िया सी। प्रिया, एक काम करना, तू बना ले, मेरे सिर में दर्द होवे, मैं थोड़ा आराम कर लूं। हैं? मैं बना दूंगी, कोई ना। बना ले भाई, तू बना ले। माँ आ रही है अभी, इतनी दूर चाली पां ही। फिर पीवेगी चाय? ए, मैं कोनी पीती, फिर सुनाओगी तू मन्ने, 10 तो सुनावे है, दो कप चाय प्या दे है और सुना दे है इतनी। कोई ना माँ, छोरी टाबर सही बता बेचारी। टाबर तो सही। सारी ये 15 साल की हुई से, हाइट बढ़ी की के है माँ। ठीक से, इस बहू ने समझा कर रखा कर। ए माँ, तू रही समझाने, तू समझा दे कर। मैं तो फिर भी सासू कुहाऊंगी। ए माँ, तेरी तो फिर भी मान लेगी। मेरी घाट माने, तेरी ज्यादा मानेगी। न्यू कह कर लुगाई की लुगाई माने करे। बहू ना माने। ये समझा सासू तो सासू ही रहोगी। ये तू के कहना चाहो, न्यू कहना चाहो ना, मुट्ठी में राखी, राख लेंगे माँ, तू टेंशन ना ले, बस ठीक से। रोड़े भी दे बना इकट्ठे हो गए, एक ट्राली भरेगी, प्लाट में ले जाऊंगा, सुधर आए पीछे। बाबू। हाँ बेटा, आ गया सुमेर? हाँ, आ गया बाबू। बालकन लिया? बालकन तो लिया है बाबू, मैं न्यू कहूँ था। हाँ। वा साइकिल समरवा दे रे बाबू, खेत में जा जी दिक्कत कोनी और। भाई, साइकिल भी समरवावांगे भाई। हाँ। मैं गाम में गया था और वो भगतू मिल गया। मैं बताऊँ के बात, हिसाब किताब कोनी करो के? मैं ला भाई, फसल आओ जब तो तेरे तक देवा हम पीसे। बोला, फिर भी 3-4 साल हो गए, एक बार हिसाब कर जाओ। एक काम कर बाबू, अपणे या बळद गाड़ी है, बेच दे, रोटी सिर पै लियावां, हैं? कि ब्याज ब्याज दे जा तो ठीक सै बाबू, तड़के माणसां में बोलण जोगे तो रह जावांगे, हैं? भाई, के बताऊं सुमेर, एक बात बताओ ने। हाँ बाबू। गाड़ी बळद बेच देंगे, खेत कितनी दूर पड़ै भाई अपणा? बाबू, मैं लियाऊंगा सिर पै, कि तेरी बहुड़िया है, या भी मदद कर देगी। अरे घास फूस तो लिया, और काम कितने हैं भाई उसके? अनाज ढोणा पड़ै है, सारा काम करणा पड़ै है। न्यू है बाबू, आज तो बात घर में है, तड़के माणसां में टोकैगा वो, हैं? भाई, कही तो है, माँ गाल में तो ना रोक्या कर भाई। आज तो व्यवहार थोड़ी है अपणा, इतने साल तो व्यवहार, हमने कदे रोळ करी सै? न्यू है बाबू, गरीबी आज न्यू करे करें लोग, न्यू दिखा नहीं भी इसकी जान मरण मारी सै। अरे जेब में पीसा है कोनी भाई, के जुलम हो रहा बेरा ना, ये ढूंढ और पड़ गया, देख ले इस मौके पे, घर नै चौन्नी कोनी। अर सुण मेरी बात, वो बहुड़िया नै बूझ ले ने, वो तेरी माँ नै कही घी सा मड़ रहा है यार, तीन चार दिन हो लिए रोटी खाई दाम सर। ठीक है, तो मैं कर लूँ बात बाबू। एक बार बूझ ली बहुड़िया, कोई पीसे पड़े हों तो घी ले आए भाई। हाँ, वो गाम तै किमे ले आई हो, 100-200। ले आई हो तो गाम तै भाई किमे। वा के नाटैगी बाबू, मैं बूझ लूँगा, अपणा तो न्यारा थोड़ी वा। बूझ ले बेटा एक बार, इसनै है ना, हाँ। मैं इकट्ठी कर दूँ हूँ और अपणी लेगी गाड़ी और उसमें प्लाट में घेर आ भाई। ठीक है बाबू, आस्ता आस्ता कर ले, फिर मैं एक बार जा आऊँ। ठीक सै, जा आ। ठीक सै बाबू। कर लूँ मैं इतने हिसाब में, समझ के कोड में करवाऊँ सारा काम। मुंडा लग आनी जानी आदमी नै। हाँ माँ, हाँ पहुँच गई, बस इब थोड़ी देर होई है आई नै। हाँ, चाह चू पी थी बस। हाँ। भगवान। हाँ माँ, मैं करूँ हूँ, रुक। सारा घर में टोया है नीचे में, तू कित जा रही थी? तो क्या हो गया? और माँ तै बात करूँ थी छत पै आके, बोलो। नीचे भी कर सकै बात। न्यूए कोना करी, आगी बस, बोलो। वो न्यू था कि रुपये दे, घी ल्याणा। क्या के? मैं कोनी देती 1 रुपया भी, क्या बात का देऊं रुपये? घी कोनी अपणे। थारे धोरै कोनी रुपये? बाबू जमा परेशान हो रहा है, अर म्हारे कन रुपये हों नै तन्नै मोटरसाइकिल पे लियाऊं। तो मैं क्या करूं, मेरे धोरै ना है रुपये, 2-3 हजार रुपये तो मैं माँ धोरै लेके आई हूँ, वे थामनै दे दूं, 6 महीना पाछै फिर मैं अपणे पीहर जाऊंगी। रुपये अच्छे हैं, परिवार अच्छो है, अर तन्नै के चीज कोनी मिलदी, सब किमे तो ल्या के दें हाथ नै। ये मुसीबत के दिन आ रहे हैं। मैं कोना देऊं अपणा 1 रुपया भी। तो बात या है, रुपये कोनी देगी खातर? कोना देऊं। तो मैं बाबू नै के कहूंगा इबे? मन्नै ना बेरा, जो कहो, कहो। ठीक सै। मैं के करूं? न्यू कह करें, लुगाई है ना, साथ दे करें टोटा नफा में। तो कत्ती देऊं? यो ढूंढ पड़ गया ही ना, थम को समरवाओ ना। तो बावली। न्यू थोड़ी ना बात होया करे। या खेती एक आध बार की होया करे। या खेती काट दी साथ रुपये रुपये हो जाएंगे। मेरे धोरै कोना 1 रुपया भी, मैं अपणा खर्चा अपणे आप चला लूं। ठीक सै तो। एक बार में रुपये वे रुपये, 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 पागल हो रहे हैं कती। धरती में टिक गए इनके। भाई भी ना बोल के गया। बता, के जरूरी थे भाई नै रुपये मांगणे? नू बैठण तै किम्मे कोनी हो स्याणा, बलबीर के पीसे देणे हैं ना, दे दा के नक्की करो, ब्याज चढ़े उनके पे। देवां तो के भाई। प्रिया, आजा बेटा, बैठ जा। ये क्या हो गया? ऊपर छत पे ना भाई भाभी लड़न लाग रहे थे। इब के बात होगी? बाबू। हाँ। तन्नै भाई तै नू कही थी के कि बोड़िया पै रुपये लेके घी ले आइए? कही तो थी बेटा, कै दिन हो लिए सूखी रोटी खांदी आनी। फिर क्या हो गया? कह तो माँ भी नू थी। भाई ने रुपये मांगे होंगे उस पे। तो बोली, मैं ना देती अपने रुपये, अपने गाम ती ल्याई हूँ। ये मेरे गाम ते थारा कर्जा तारूं के, थारा पेट भरूं के? कर्जा तारण की किसने कही है? सूखी रोटी तो बालक भी खाओगा, जरूरी है सूखी देणी? माँ, कुछ भी हो चाहे, अगली ना देती आपके रुपये, और आगे तै ना कहियो। हाँ ना बेटा। बाबू, थाम कहियो। इसी लागे तो कोनी थी। बाबू, किमे भी हो, बहू तो बहू ही रहेगी, बेटी ना बन सके। बेटा, मन्नै तो नू ही कही थी, बालक भी नू ही रह लुखा, माँ रोटी तो कम से कम चोपड़ोड़ी हो जाए। और अगली 3000 रुपये ला रही है, फिर भी देख लो, 300-400 रुपये ना काटे गए। फिर इन 3-4 हजार तै इसका काम चल जाएगा, हैं? ठीक सै माँ। के कोनी चाहिएगा इसने? हमें तो देवां हाँ। मन्नै तो कह के गलती कर ली बेटा फिर। इब तू इस बात का जिक्र ना करिए बाबू, इब या जिक्र करेगी, फिर वा फिर भाई पे छो में आओगी, वो सारे दिन काम करे जा बेचारा, फिर उसकी सुने दो। ए, मैं किम्मे कोनी कहूँ, ठीक सै। बस तू जिक्र ना करिए, मन्नै थारे कानां में का काढ दी है, और आगे तै ध्यान भी राखियो। ठीक सै बेटा, तू भी ना बोलिए किम्मे। बाबू, मैं क्यां नै बोलूंगी? बोलूं तो इब्बे उनके बीच में जाके बोल पड़ूं। समझदार सै या, ठीक, पागल कोन्या। ठीक सै बेटा। अरे ये देख, इसने भुला के कर दिया ये रंग तेरा बाबू। भुला के के कर दिया? वो नाई के कलर बच रहा था, बोला ताऊ लगा दे, मन्ने के बेरा था वो रंग बिरंगा कर देगा। फोकट में। ये खर्चे ना, इब तो पहले खर्चा कोनी, फ्री का है, जब तो इसा कर दिया, जब खर्चा करके करा तो मन पसंद बढ़िया करवावे। कोई ना, कटवा के आऊंगा मैं। ठीक है। सुन जी, कई टोक लिया मैं भी। के करां बता? के करोगे? हैं? खाणा पीणा तो ढंग तै होणा चाहिए। ये छोटा बालक है, अब वो इसने ना देखती, हैं? हम के अकेले खावांगे? तो हम के राखते, उसके पीसे दे देंदे जब आवे, ले बेटा तेरे पीसे पकड़। उसके पीसे थोड़ी हमने घी मंगाणा था। देख लिया, मन्ने तो हवा लाग गई इसके भी बाहर की। के बेरा, के सिखा के भेजी हमने। म्हारा तो एक डंग टोटा आगे चल रहा है, ये जो ढूंढी थी वो पड़ गया आगे तो बोल के भुंडा लगण लाग रहा है, वो भी करवाणा जरूरी है। और राह में भगता मिला था, बोला भाई मेरा हिसाब कर दे, 2-3 साल हो गए हैं। उसके भी देणे जरूरी हैं पीसे। कर्जा इतना हो गया स्याणी, इबकाल तो दुखी हो गए। अरे भगवान सुण ले इबकाल अपणी। बढ़िया फसल लाग रही हो तो दो पैसे इनने भी दे देंगे, बलबीर आले हैं वो भी दे देंगे। ठीक सै, मेरे तो या और चिंता होगी, अब बहू बेरा ना बसावेगी के उजाड़ेगी, देखे कोनी घर कानी। कोई बात नहीं, रोला करण की जरूरत कोनी। और एक बार मैं घेर कान जा आऊं। ठीक सै, जा आओ। ठीक सै। लागे तो कोन था या बहू नू बोलेगी। ठीक सै भाई, के कहूँ इसने, इसे का करणा धरणा है। भाई मंगतू। हाँ, आइए राजबीर। आए भाई, कित जा के आओ है? ये तो एक बार बाजार ताईं घूम के आऊँ था, बोल। भाई, किमे काम आया था मैं तो। बोल, के काम आया था? भाई, नू था, एक थोड़े पीसे की मदद कर दे भाई। पीसे की क्या जरूरत आ पड़ी तने? भाई, नू है, घर ने दीणा कोनी, एक भैंस ले आऊंगा कोई, गुजारा हो जाएगा भाई, बालकां ने दूध मिल जाएगा। अरे भैंस तो लिया होगा, पीसे भी दे देंगे किमे ने। फिर एक गां तो कोनी सार ले तू, तने दिवा दूं। गां दिवा दे? हाँ, गां दिवा दूं, 8-10 किलो दूध सै। हाँ। बढ़िया गां सै। भाई, कितने रुपया में? तने बिना पीसे दिवा दूंगा, अगले ने दान करनी है, गौ का दान करना है। अच्छा। और? अरे तो तेरे पीसे को लागेंगे, बेमतलब का क्यों कर्जा सिर करवा मेरे भाई? ना, ठीक सै भाई, वो दुआ दे भाई, गौ माता का तो और बढ़िया है भाई, उसकी सेवा भी हो जाएगी। हाँ। और बालकां ने ढोके हो जाएंगे भाई। तो न्यू करिए। हाँ। मैं इब तो जाके आऊँ बाजार में, हाँ, अपने काम सै छोटा मोटा। हाँ, हाँ। और शाम का आ जाइए 4-1 बजे सी, और तने वा गां दिवा दूंगा। अरे मेरा भाई, बहुत बहुत मेहरबानी। और कर्जा तो बच जाएगा, इब ना तू मेरे पास ले जाएगा। हाँ। 60-70 तै कम कोई भैंस को नहीं आओगी। हाँ। क्यों कर्जा सिर करे बालकां, पहली ही सिर सै। सोच के तो नू आया था भाई। तो? हैं? लेकिन गौ माता बरगी सेवा के हो है भाई, उसकी गौ माता की सेवा भी हो जाएगी। ना, बहुत और दान का दान हो जाएगा, दो काम बढ़िया हो जाएगा। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। शाम का मिल लिए। हाँ, शाम ना आऊंगा भाई। ठीक। ठीक सै, बढ़िया काम हो गया ये तो। गौ माता की सेवा भी हो जाएगी और दूध भी पीण ना हो जाएगा और पीसे भी ना लागेंगे। गौ माता ले आवांगे, काम धंधा भी पा जाएगा। अरे किन्ने गई? आ गई। के करण लाग रही है? काम करूँ थी। के रहा? अरे के रहा के, बढ़िया काम हो गया। हाँ, मंगतू भाई, पीसे मिल गए? पीसे तो कोनी, नू बोला पीसे के करे, मेरी बात सुन ले पहले। हाँ। मैं गया तो पीसे लेण खातर, मैं भैंस लेणी है भाई। अच्छा। नू बोला गौ माता है और कोई दान करे सै। अच्छा। 8-10 किलो दूध सै और बढ़िया, कोई रुपया नहीं लागे। अपना गौ माता ले जा, मैं बोला, इससे बढ़िया और के काम है भाई? गौ माता की सेवा भी हो जाएगी और बालकां ने दूध हो जाएगा। बस तो मौज होगी अपनी तो है, बिना पैसे दूध। और बढ़िया है। और गौ माता तो भी घर में अच्छी हो है। ठीक सै स्याणा, मैं कर लूंगी थोड़ा बहुत, और किमे बहू कर लेगी। और मिलजुल के कर लियो। और के? के घणा काम हो है। ठीक सै, घर का दूध और दही हो जाएगी। और के, बढ़िया हो जाएगा। घी भी ना लेके आना पड़ेगा। ठीक सै, लेनी तो सही, इब सांझ काल है ना, बढ़िया ले चलांगे और दूध देख के ले आवांगे। ठीक सै, बहू ने बता दे बे। तान्या, आई बहू, आई एक बारी। आई माँ। थोड़ा बहुत फिर ये भी करवा दिया करेगी। हाँ। मामा। ए, मैं नू कहूँ थी, तेरे बाबू है ना, गां की कह है, गां लिया हुआ ना, फ्री में मिले है। माँ, मेरे तो कोनी होवे गोबर गाबर का काम। अरे यो के, यो घर का कर लूँ, वो ही बहुत है। आए बेटा, तू अकेली थोड़ी काम करेगी, मैं भी तो किमे काम करवाऊंगी, बोझ का तू कर लिए, हैं? मेरे तो कोना होवे माँ बोझ बाझ का काम, मैं घर का करूँ, वो ही बहुत सै मेरे खातर। ए, मैं थारी ये सोचूं हूँ, घर का दूध हो जाएगा, ठीक। थमने ल्याणी है तो बेशक लियाओ, पर मेरे ऊपर मत थोपियो इस काम ने। ले। आए बेटा, किसी बात करे सै? ना, छोटा छोरा है। मेरे तो कोना होवे, मैं घर का करण लाग रही है। घर का देणा का फर्क हो, इस बात ने समझ ले। ये मेरी क्यों बेइज्जती करवाण ला रही? मैं तो हाँ भर आया सांझ काले ले जाण की। अरे तो आप चाल पड़ांगे, कोई बात कोनी, किमे मैं कर लूंगी अर किमे छोरी कर लेगी। मेरे तै नहीं होगा, पहला बता दी है मैंने। ए, ठीक सै। ठीक सै। छोरी कॉलेज में जागी, अर काम करेगी। मैं के बताऊं, ठीक सै, कर लेंगे हम। इसने दूध अर घी तो इतना अच्छा लागे है, हैं? जब तो खा जा है या, अरे इसका काम भी ना होवे, घणी बांस आवे गोबर में तो। अपने बालक के बारे में कोनी सोचे, बेचारा दूध पीण ने मिले कोनी, आधी बार वो बेचारा न्यूए सुक्के खा है। के हो गया, इब दूध भी बंद कर दिया के काकी ने देणा? बेटा, काकी ने तो को बंद करया ने, प्रिया, वो भगता कह था तेरा चाचा, बोला, गां सै मेरे, ले जाइए। बाबू, बहुत बढ़िया। तो कोनी, कित्ते ल्याओगे? बेटा, फ्री में। दान में देवे सै। हाँ। फिर बाबू ले लो ना, अपने खेती बाड़ी में घास फूस तो होवे है। बेटा, यो सुख तो मैं देखूं था, फिर कोनी बात बने। कोनी बात बने मतलब क्यों? अपने जगह कोनी बांधण ने, कोई रुखाळ करणिया कोनी, काम करणिया कोनी। या बन्नो दे तो गई जवाब, नू के मेरे तै कोनी बने गोबर वाली का काम, ठीक है? अच्छा। हाँ। और तू के करेगी बेटा, कॉलेज में भी जाणा, आगे पढ़ाई भी करनी है, तेरे पे बने कोनी। बताओ, एक महीने रह के आई थी भाभी पीर, सारे घर का काम करया करती, तो भी मैं तो पढ़ लिया करती। लियाओ ना, बस माँ का बोझ भारे तो बन सै, गोबर मैं गेर दूंगी सांझ सवेरे, और माँ कर लेगी बाकी। और ठीक सै बेटा, देख ले, थारी मर्जी है बेटा। ना ना बाबू, लियाओ, बहुत घणा खर्चा हो जाए बाबू, कोनी पार पड़े नू। और बेटा, फ्री में देण ला रहा, किमे चवन्नी ताई लेंदा कोनी बेचारा। अरे बाबू, सबतै बड्डी बात गऊ की सेवा। और के बेरा गऊ की सेवा तै अपणा घर सुधर जा, दिन सुलटे आ जा। बेटा, म्हारे टाइम में तेरी दादी ने खूब गां राखी, ये मैं तो निरभाग सूं। अरे बाबू, उस टाइम गाय रखा करते ना, तो उस टाइम जमींदारा भी बहुत बढ़िया होया करता। जो जमींदारा के घर होते ना, वे करोड़पति होया करते गाँव में। प्रिया बेटा, घी के बारे भरे राख्या करती तेरी दादी, इसा पीळा पीळा हल्दी बरगा घी। अर मन्ने बहुत स्वाद लाग्या करता बाजरे रोटियां गेली। लेकिन करूं के बेटा, ये कोई ना बाबू, इब थम गाय ल्याओ अर फेर बाजरे की रोटियां गेल्या घी खाइयो। ठीक सै बेटा, आज ले आवांगे फिर शाम ने। माँ। चलां शाम ने फिर। रोटी बना रखी है तो घाल दे, सवेरे कोन खा के गई। रोटी बना दे, ठीक है, मन्ने भी भूख लाग रही, मेरे भी घाल दे दो टुकड़ी। चालू, चालू। और के? जी लुक्की सुक्की हो रही, ले भाई। लासी ले आई थी किन के? ले आई थी। अच्छा, ठीक सै। लासी भी घर की हो जाएगी, मांग मांग की पियो, शर्म हो रहा सै। इतना बढ़िया काम था भाई, वक्त की बात हो है। ए भाई, अच्छे दिन आ गए, बहुत बढ़िया काम हो गया। राम राम अंकल जी। राम राम बेटा सोमबीर आज। हाँ, तू भी अंकल जी चौंक गया, मैंने देख के। बस चौंक तो न्यू गया, खेती बाड़ी करनी है बालक, और आज तो किमी सिंगरिया डोरिया टनाटन होया जाण लाग रहा, के काम धंधा है इसा? इब अंकल जी अपनी किस्मत जागी, बढ़िया नौकरी लाग गई, एक नंबर की, 70,000 रुपये तनख्वाह है। इब देख अंकल जी, शिखर में चढ़ा दें घर ने। और एक बात और, तमने बहुत साथ दिया माड़ा टाइम में। बहुत अच्छी खबर सुनाई बेटा, बहुत अच्छी। तेरे पापा ने बड़ा टोटा देखा है, सारी उम्र टोटा में काट दी। इब किमे परिवार ऊपर ने भी उभर जाएगा। और बहुत अच्छी खबर सुनाई। और मैं एक दो दिन में आऊँ भी गा, मन्ने मिठाई भी खुआइए। जरूर अंकल जी, मीठा मुंह करावांगे और थारा थारा नहीं, पूरा परिवार का करावांगे। ठीक सै अंकल जी? ठीक बेटा, अच्छा। या खुशखबरी पापा ने सुना दूं। ठीक बेटा। ये राम सोमबीर भी कितरे गए? आ गया बेटा? बाबू। हाँ। आ गया। अरे, आज की दाल पैर छुए भाई बाबू के? बाबू, बताऊं के तन्ने बात है? हाँ, बता। मेरी नौकरी पक्की होगी। अच्छा रे। हाँ, लिस्ट में नाम आ गया बाबू। अरे मेरा बेटा। 70,000 रुपये तनख्वाह लगी बाबू मेरी। अरे फिर तो बेटा तू सैले कर दिए भगवान ने मेरे, हे परमात्मा। ये तो ड्रामे करने जा रहा है कि? ड्रामे करने कोन जा रहा। तू बता बाबू। बेटा, नौकरी लागे तेरा भाई। ये 70,000 रुपये तनख्वाह है। हाँ, तेरी माँ ने बुला कित्थे? हाँ, सुन। ये बात। के पी सुन। नौकरी लग गया। हाँ, 70,000 रुपये माँ। भाई, न्यू अचानक किस तरह, न्यू बता। बेबे, तन्ने कई दिन पहले वो इंटरव्यू कोन दिवाया था धक्के ते, उसमें पास होया हूँ मैं। देखा, हाँ। मन्ने भरोसा था बेटा। माँ, बाबा शाम ने बढ़िया सुन ली अपनी। बाबा का प्रसाद लगावांगे बाबू। लगावांगे बेटा, खूब लगावांगे, बढ़िया। बाबा श्याम क्यों नहीं सुना, आ रहा सारा रहा। भाभी, भाई नौकरी लग गया। नौकरी लग गया मैं भी। देख कितनी राजी हुई सै। मेरा बेटा, आज मन्ने है ना, तेरे पे गर्व है। बाबू, गर्व सै तो गला में लगा ले। अरे तो मान गया, ये मन्ने है ना, कोई कर्जा वाला कोन टोकेगा। बाबू, सारा बराबर तार दिए बेटा। खुशी का मौका, रोवे क्यों? सारा कर्जा तारूंगा बाबू। बाबू, हाँ। इतना दुख पाने की जरूरत कोनी। ना बाबू। एक दिन सुने है बेटा, भगवान सबकी सुने है, तुम्हारी क्यों नहीं सुनेगा? और तनख्वाह कितनी है आपकी? तनख्वाह बता दे बाबू इसने तो। देख। अरे बेटा, घणी मिलेगी, सारे छिक लेगे व्रत की तो भी कोनी सामड़ेगी। सारा कर्जा तार दूंगा, सोने में पीली कर दूंगा तन्ने भी। अर बेबे ब्याहनी है भाई। बाबू, तू चिंता ना करे, ये बेबे ब्याह में इतना खर्चा लगाऊंगा, मैं कदे लगाया नहीं होगा। अरे बेटा, आज तो खुशी के आंसू आ गए भाई। बाबू, कोई बात कोनी, छोटा मन ना करे, ये सारा कर्जा तारूंगा। और बाबू, लाखों करोड़ों रुपये तन्ने दूंगा। इब छोरी के ब्याह के सपने ना देखे, छोरी ने दाऊ पढ़ाऊंगी, अपने पैरां पर खड़ी हो जाएगी ना, जब मैं ब्याह करूंगी। हाँ भाई, या बात तो सही है। ना, या बात भी सही बाबू, आज इसकी वजह तै सूं मैं जो भी सूं। क्यों, जब बेबे वो पेपर ना करवावै ना मेरा गुड़ की, तो मैं पेपर देण कोन जा रहा, फार्म ना भरावै तो। किसी बात करे तू, रास्ता दिखाणिया तो कोई ना कोई होया करे, पर रास्ता पर चालना खुद नै पड़े है। या बात तो सही बेबे। जा, कपड़े लत्ते बदल ले तू। ठीक सै बाबू। महीना में जींस पहन रही हो। कोई बात कोनी बेबे। या भी आज सिराण की ढाल कित्ते काढ़ ली पुरानी। अरे बेटा। भाई नौकरी लाग गया बाबू। ये ठाठ हो जाएंगे बेटा सारे। छोटी जरूर है, लेकिन काम बड़े करे हैं। माँ छोड़, मेरे नू हो रही बाबू, सारे गांव में घूमूं फिरूं, सबको पता, या तो बता के हो, मेरा भाई नौकरी लाग गया। ए बेटा, चिंता ना करे, सब ने आपे बेरा पट जाएगा। लिस्ट में लोग आजकल सब देख ले हैं। मन की पूरी हो गई। और आज भगवान परमात्मा शुक्र है तेरा, मेरा बेटा जो है ना, इसे लायक था बेटा। पढ़ाई में जो ना होशियार तो था, लेकिन बीच में मजबूरी आ गई थी, के करां। कोई ना बाबू। लेकिन बेटा, तन्ने बहुत बढ़िया काम किया, उस दिन धक्के दे ना, इसने पेपर देने भेज दिया और मैं नाटू था। तो बाबू, इसने तो सारी उम्मीद छोड़ दी थी, इसकी भी के गलती है? पहले घणे फार्म भरे थे, फिर ना लाग्या, तो इसका मन हट गया। कोई बात नहीं बेटा, देर आया दुरुस्त आया, बहुत बढ़िया खुशी दे दी भगवान ने। ये अपने दुख के दिन गए, सुख के दिन आ गए। बस एक सपना और पूरा हो जा छोरी का, जो इसने सोच राखी ना, वो हो जा। वो भी करेगा भगवान। और पढ़ाई में इतनी होशियार रही मेरी बेटी, पूरा गाम में कोनी। और घर का काम भी सारा संगवा ले। ये मैं बोल लूं? हाँ, बोल। सारे दिन बड़ाई करे जा, ये हलवा बना दूं बढ़िया सा। बना ले ना बेटा, कई दिन हो लिए वो भी। ठीक। हैं? बालकां की मेहनत भी कामयाब होगी, आगे पड़ेगी। मेरा बेटा तो पहले लागण जोगा था, चलो परमात्मा ने भी लगा दिया, बहुत बढ़िया। सुणै है के? हाँ, आई। अच्छा ही ना हूँ। तू बता, के कहती? मैं नू कहूँ थी, इब्बे तो आपकी नौकरी लागी है। हाँ। तो किमे छोरे कानी और मेरे कानी भी देख ले। मेरी बात सुणे, ओडड़ पाल दिए, पोस दिए, इतने बड़े कर दिए माँ बाप ने, पहली उनकी सेवा कर जरूरी है, उनका कर्जा जरूरी है, ठीक सै। तन्ने तेरा छोटा छोरा दिख गया, मेरा भी बेटा सै वो, ठीक सै, मन्ने भी उसके भविष्य के बारे में सोचना है, लेकिन माँ बाप का कर्जा भी सै। तन्ने क्यों दिखेगी म्हारी? तन्ने तो अपनी भाण की और इस घर की पड़ी है। तेरा दो चार इसे धर दूंगा, जब मेरी भाण खातर किमे कह दी तो, ठीक सै? घणा बोले ना, मैं अपने घर ने चली जाऊंगी। बेशक चली जा, गिठोड़ा कोनी ओटूं मैं। ढूंढ बसा दिया होगा तेरा। ढूंढ बसा दिया होगा। दो चार गाडू ही पे घेर के आंगन में। तन्ने न्यू कोनी बेरा कितना साथ दिया मेरी भाण ने। मैं फांसी खा लूंगी अगर मन्ने बाहर ना लेके गया तो। मैं तेरा गाड दूंगा इस पे। क्या हो रहा है? न्यू थोड़ी करया करे। माँ, किमे किमे कौन से भाण खातर या? बेटी देख, जै तेरे मन में नू फर्क आ गया हो ना कि नौकरी लाग गया, इसी कोई बात कोनी है। म्हारे खातर तो पहला भी इसा ए था यो, अर इब भी इसा ए है। जै थम अलग रह के खुश हो तो बेटा अपना घर बसाओ, रसो बसो, हमने किम्मे कोनी चाहिए, नू कलेश ना करो घर में। मैं कोनी रहूं माँ अलग, ठीक सै, मैं सीर में रहूंगा, या तो बेरो तड़के के कह देगी, और इसका दो चार एक मन्ने गाड then they. बताऊं के? हाँ। मैं तो ना रहूं, ना मैं फांसी खा के मरूंगी, मैं रहूं। ये, हैं? फिर बोला समाया घणी। तू गांव में तमाशा दिखावे है। पढ़िया लिखिया तू अनपढ़ां जिसा काम करन लाग जा। कोई बात ना बेटी, मानूं सूं, तेरे मन में जो बात सै ना, तू ठीक सोचण लाग रही है। बेटा, मेरे बालक बहुत कामल सै, अर इसने के अपनी औलाद कोनी दिखती? कोई बात कोनी, जै थम नू ही राजी हो, अलग रहना चाहो हो, तो रह ल्यो। अर अलग होया बाद के हमने संभाले कोनी गा, अर ऊं भी प्रिया रही म्हारे धोरे, हम इतने बूढ़े कोनी होए इब्बे, ठीक? आजा। रहण दे माँ, जिसी तू सै ना, मने बेरा है। के समझाऊं मैं, के बेरा कौन सा भूत सवार हो रहा है इस बहू के। ना, घर उजाड़ी जाया करें ना बतम। अब मेरा हाथ छोड़। तू बाहर चल। बाबू, बाबू। क्या हो रहा भाई? बेबे फांसी खा आया। बाबू, फांसी खाण लाग रही है अभी तो, जेवड़ा घाल रही थी। अरे बात भी तो होगी किमे बेटा। बात की है, बता। दूं बात। या नू कह, मैं इस घर में रहूं कोनी, न्यारी रहूंगी। बाबू, इस घर में भी कोनी, न्यू कह मैं बाहर रहूंगी। और बाबू, मैं तमने छोड़ के जा कोनी सकूं बाबू। बेटा, ठीक सै, अगर घर में कलेश रहे तो भाई, कल नै कोई दुर्घटना हो जाएगी तो कौन भुगतेगा बेटा? तो बाबू, मेरे सुन मेरी बात, हाथ जोड़ूं बेटा, कोई बात नहीं। हाथ ना जोड़ा बाबू। हाँ, न्यारे रहोगे तो भी कोई दिक्कत कोनी बेटा, ले जा गेली तू। ये तो होगी राजी तू, पड़ी हो के चैन है। ले जा बेटा, कोई बात बाबू, क्यूकर आंसू टपकावै सै? हम तो अपना टाइम पास कर लेंगे भाई। माँ, मैं थारे तै अलग होई राजी कोनी था माँ, लेकिन के करूँ माँ, मेरी भी जान मरण में आ गई। ये बाबू कह है तो अच्छी बात कह है, समझदार है। कोई बात नहीं बेटा। लिया झोला। राड़ ते बाड़ अच्छी भाई, हमने तो कदे अरे अच्छी। थम कितने भी रहो, खुश रहो, हम तो नुए चाहवां हां, कोई बात कोनी। बाबू, तै मेरे खातर बहुत कुछ करया बाबू। बेटा, कोई बात नहीं, माँ बाप ने तो औलाद का करना ही पड़े बेटा। ये भाई, उस आली बात सै, ठीक सै, हम तो कर लेंगे अपना टाइम पास। ना, ठीक सै जब इस बहू ने सोच राखी है तो या करके ही मानेगी। कोई बात कोनी, म्हारा के है बेटा। भाई। ठीक सै बाबू, बात करता रहिए फोन पे। म्हारा तो भाई पोते बिना जी कोनी लागे, बस ये ही रहेगी बस। बाबू, इब मैं के करूँ, मेरी भी कोनी चालै या, इसमें ना तो जा कोनी, आन भी छेती ले जाएगी। मैं तो छोड़ दूँ, थारे कन रह जा। ठीक है, छोरे तो छोड़ दे रे। ना, मैं कोनी छोड़ूं, मैं अपने गेल लेके जाऊंगी। पैर ले बेटा। हाँ। ना, ले जाण दे बेटा, इसका भी जी कोनी लागेगा, इसका फिर बुखार चढ़ेगा, के फायदा? एक बार फेर सोच ले। ना रहूं तो ना रहूं। कोई बात नहीं बेटा, भगवान तमने राजी राखै। ठीक सै बाबू। ठीक सै बेटा। ठीक सै माँ, मैं जाऊँ। ठीक सै बेटा। आ जाइए बागन। फोन कर दिए भाई। हाँ, फोन कर दो बाबू। दाम रहियो तम भी। ठीक है बेटा। जाता भी रहिए बेटा। ठीक माँ। विक्की ने थोड़ा बहुत समझाओ ने, पढ़ाई पूरी होगी, अपना काम धंधा टोह ले इब, हैं? या तो छोरा ने आपने भी सोचण की है, काम धंधा बिना के सरेगा सारी उम्र में? सरे तो कोनी। इब देखियो, जब 100 रुपये भी चाहिए हैं, तो भी ये उसते मांगे प्रिया ते। अच्छी बात थोड़ी है ये। नहीं, या तो ठीक कोनी। और ब्याह के बाद ना अलग बात हो जाया करे। और मन्ने तो बहुत बार कह ली, मखा बेटा, तू देख ले, कोई प्राइवेट काम ही देख ले। ठीक। अपना खर्चा तो काढ कम ते कम। के ठीक सै, चलो। ये के? तो 2000 रुपये लेके दे, उस दुकानदार के दे के आने। अच्छा। हाँ, लेके दे ले। वो छोरा ने भी दे हो। देऊं तो हूँ, फिर किमे भी कोनी के आपके धोरे? मेरे धोरे कोनी। सारे लगा दिए? वो मेरे पता जो खर्चे के, लेनी है देनी है के। जमा खाली होकर बैठ जाओ हो। और सेठ के पूछा के आवां। हाँ, बस मैं मांगी जाऊँ इन पे पीसे, थोड़े बहुत रखा करो अपने धोरे भी। हाँ। प्रिया, बेटी प्रिया। हाँ माँ। क्या कर रही थी बेटा? कि मैं ना रसोई में काम लग रही थी, बताओ। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, 2000 एक रुपये तो दे देने। माँ थे, पर इब कोनी। तन्ने बतानी चाहिए थी थमने। तेरे बाबू ने मेरे ते इब्बे बताई है। माँ ल्याई तो थी घर तै, फिर मैंने विक्की तै दे दिए, उसने बेरा ना क्या में जरूरत पड़ गई, तो बोला कॉलेज में चाहिए भाभी, तो मैंने तो उसको पकड़ा दिए न्यू के न्यू। ए, जितने मांगे ना, तू उसने उतने दे दे है, ना दिया कर, फालतू के खर्चे करे सै वो। ना माँ, के वो बालक सै फालतू के खर्चे करेगा, समझ है उसमें भी, और जरूरत होगी जद कही है उसने। अच्छा, मैं तो न्यू सोचूं थी कि इसकी पढ़ाई पूरी होगी, पेपर रह रहे हैं के इसके? मन्ने ना बेरा माँ, मेरे तक मैं ना बताई, बस पैसे लिए चला गया। पूछताछ करया करो भाई, न्यू नाजायज पीसा ना दिया करो। उसने सिर पे ना बिठावे, ना बिगाड़े तू, आलतू फालतू पीसे देती रह न्यूए। बेटा प्रिया, वो तो मेरे पे भी पीसे ले गया था कॉलेज का नाम लेके। मन्ने ना बेरा माँ, मेरे पे तो मांगे, मैंने दे दिए। पेड्डा के ना लागे नोट, ले अर जबे पकड़ा देगी। कौन आ गया रे? सुनाओ बाबू, ठीक हो? आ रही रो। के बात, किमे घणे खर्चे करण लग गया? चाहिए तो यार दोस्तां पे दे रखे। बेटा, इतने नाजायज खर्चे भी अच्छे कोनी होंदे। रोज ले जा, मेरे पा भी ले गया और उस तेरी भाभी पा भी ले गया। तू दो दो जगह तो कॉलेज का नाम लेके तो मेरे पा मांग लेंदा फालतू। कोई ना, थोड़ी जरूरत होगी थी मन्ने, मैं ले गया, के बात हो? हीरोपंती में कुछ ना धरया। काम करे पार पड़ेगी बेटा। हाँ। अरे इब्बे तो बाबू की कंपनी में सरे है, कमा के खागा जित बेरा पटेगा कि जितने नाजायज खर्चे करे है, गलत करे, आगे दुख पाओगा। मैं कहिए तो सुनूं तेरे बारे में, के चक्कर सै रे हो? कुछ भी ना भाई साहब, जो तू सोच। मंडली में बैठा रहे है। ये मंडली अच्छा कोनी बेटा। कितनी बार समझाया था तू, कोनी समझ में आवे? कोई बात नहीं। कोई बात नहीं, इसमें कोई बात नहीं, जरा सी लागी। चलो। लो। कमाओगा ने, जब पसीने आओगे, जब बेरा पाटेगा तन्ने, क्यूकर कमाया जा है नोट। फेर खर्चिए, फेर पूछूंगी तेरे ते मैं। कोई ना माँ। कद देखेगा, मर जाएंगे जब। बैठे बैठे ने खाण ने दिए जाओ, इसने शर्म कोनी आवे। तेरा बड्डा भाई भी तो कमावे है, सीख ले उसते किमे। या चा पी लेण दे। पी लेण दे। जिस तरह सारा घर तै ज्यादा खर्चे हो रहे हैं बेटा तेरे। इतना घर खर्चे में कोनी होंदा, जितने तू नाजायज उड़ावे है ना, ये ठीक नहीं सै। महीना में चार जोड़ी तो कपड़े लेके आवे हो नहीं। बेटा, तेरा बाबू तो खेत में गोड्डे घस घस मरण लाग रहा है, और तू गुलछर्रेबाजी कर रहा है, अच्छी बात नहीं है यार। बाबू यार, चाय भी ना पीने दे, तो दिखा भीतर पीनी पड़ेगी यार। हर दौर तो अच्छा भीतर पीनी, वो है बढ़िया। दिखा ही छोरे के लक्षण। मन्ने तो देख राखे हैं। इतनी छूट ना दो इनने। मन्ने सुणाण लाग जाओ हो। थारा किमे लागता कोनी? किसने सुणाऊं तो? मैं तो सवेरे लिकड़ूं खेत कानी, घर तो थारा है। फिर? संभाला करी। थारी है सै। औलाद सै तो मैं 24 घंटे औलाद की ड्यूटी कोनी दूं, जामे थे ना उस तरह पाल भी सही। एक घंटा तो रहते होगे घर में, रात में तो आवे हो। घंटा बैठ लिया ले, इतनी गंदी दो घड़ी उसके धोरे बैठा करो। ले है, सारा भांडा मेरे ऊपर फोड़ देंगे। अरे ओ भाई साहब, उरा। सुना। किमे काम धंधो कर ले, सुनान का बच्चा। के करना बता? हैं? किमे नौकरी नाकरी देख ले, भाभी को लाडला तू। नौकरी एक बात था, काम तू करण लाग रहा तो मैं के करूंगा? अरे मेरे पीछे तेरे खातर थोड़ी है, मेरे भी बालक सै, मैं भी उन खातर करूँ सूं। बाबू कन तू ले जा, माँ कन तू ले जा। टाइम आओगा ना, उस टाइम पे मैं खुद देख लूंगा, मैं कोई टाबर ना हूँ। टाइम कद आओगा रे? इस तो फालतू के टाइम आओगा, तू कोड हो रहे हो? इब माँ बापू है ना। माँ बापू तो मेरे भी सै, मैं भी करूँ सूं काम। हाँ। तेरे कोई न्यारे कोनी। न्यू काम चाले कोनी भाई। चल जाएगा। ना कोन चाले जम्मा भी। कमा के खा ले और घर बसाण की राह टोह ले। भाई मेरी टेंशन ना ले, मैं अपने आप देख लूंगा, ठीक है? अरे तन्ने यो घर को काम तो कोन दिखा है, तू के देख लेगो? भाई तू करण लाग रहा ना तो कर ले। अरे मैं तो करूँ छूं, मैं सारे काम मैं करूँ के? तो फिर मैं भी लाग जाऊँ इसके, मैं दोनों करांगे एक काम में। काम सै। कर आया मैं काम, जो मन्ने करना था वो मन्ने कर दिया। ओ भाई, चले जा, क्यों दिमाग खराब करे, चले जा, चले जा, ना खा। के है? क्या तो धमकाण लाग रहे थे? अरे किमे काम करे ना बात ना, यो और खूंडा हो साड़े। क्यों? मोटर ठा के भाजा था थारी। ताई तो बिगाड़ दी उसने, पीसे दे देगी। हाँ, मैं बिगाड़ दियो। इसा कोई करोड़ 2 करोड़ कोन दे रख्या। अर कमाण की उम्र आओगी जब कमा भी लेगा। थम इसकी उम्र में कमाण लाग गए थे के? मैं छोटो लाग गयो था। छोटो लाग गए हो। यो कदी कमाओगो? फिर? हैं? दो दो भाई रहे बड़े सिर पे, इब भी वही कमाओगा के? 15-10 हजार होगा एक सही भी नम, और काम तो करने कोन देंदी। अच्छा, थम कौन से पाछन धरो हो? घाल के दूं तो खाते होगे? इतना भी कोन करे करे? अभी कोन करया करे, इब वो पढ़न लाग रहा है, पढ़ाई की उम्र सै। अजय इतना काम का दबाव दे दोगे ना तो पढ़ाई पर तै भी ध्यान हट जाएगा उसका। मैं छोटा सा काम करने लगा सर, छेती छेती पढ़े करता, ठीक है? जद दे बन गए होगे कलेक्टर। फिर मैं मेरा घर बसाई बैठा हूँ, उसकी ढाल न्यू धक्के खांदा कोनी हांडूं। ठीक सै, लक्षणा का बेरा और तो क्या ना आती, क्या ना घर बसते। लक्षण सब किमे आगा आगा लेंदी लेंदी तन्ने बात आऊं है। न्यू ही कोनी आंदे घर में खर्चे, ये न्यू थोड़ी चला घर। बुलाने भी मन है, आप उड़ाऊं है ऐसे। हेलो, हाँ मैं ठीक हूँ, अब आप बताओ। इब न्यू बताओ, छुट्टी कद आओगे? अच्छा, ठीक सै। हाँ, और घर में तो सब बढ़िया ही है। हाँ, हूँ तो राजी खुशी है, कोई दिक्कत कोन्या। ठीक है, मम्मी आ गई, मैं फिर करूँ। किसका फोन था ये बहू? माँ, उनका था फोन, आपके बेटे का। अच्छा। हाँ। ठीक ठाक है वो? हाँ, ठीक है। छुट्टी की पूछूं थी, मैं कहा, कद आओगे? हाँ, कद आओ तो? न्यू बोला, डेढ़ एक महीने पाछे मिलेगी। मैं कहा, "वो तो बहुत दिन है।" ए भगवान, ये छोरा भी बेचारा फंस गया। घर ना आने का तो टाइम सै ही कोनी इसके धोरे, इसा ड्यूटी पर चढ़या है यो तो। और बता। और तो माँ, वो विक्की रुपये मांगे था, न्यू बोला, 2-1 हजार रुपये हो तो दे देना भाभी। आई, तेरे ते भी पैसे मांगे था वो छोरा? मांगे तो था माँ। उस तै पीसे ना दिया कर, ठीक है, घणा बिगड़ गया वो, सब तै पीसे ले जा है, और नू बेरा कोनी पाटै, यो खर्चे कित सैं इनने। उसनै नू कोनी दिखै ना, घर में कमाणिये कौन कौन सै, हैं? नू खर्चा चलेगा के? माँ, इब के बताऊं, बता, मांगे है तो हम भी नू सोचते हैं, चल कोई ना। ए, तो सही जगह तो खर्चे, बेरा ना कित लगावे है इन नोटां ने, वो समझ में नहीं आती। कदे कॉलेज का नाम लेकर ले जा है, कदे दवाइयां का नाम लेकर ले जा, समझ में ना आवे उसकी। मेरे तै तो नू कहवे था, आज म्हारी पार्टी सै। हाँ, बस ये है, कदे बर्थडे पार्टी, कदे किसे ब्याह की पार्टी, ये चाली जाए इसके। बिगड़ जाएगा घणा यो, ना दिया कर इसने नोट। मन्ने तो प्रिया तै भी कही थी, मखा इसने नोट ना दिया कर। फिर नू बोली, माँ के करूँ, जब ये पीसे मांगे है तो नाट्या भी कोन जा, और नाट दे हूँ तो फिर भुंडा मुंह बना ले है। प्रिया ने तो माँ सिर पर चढ़ा रख्या वो, मन्ने कई बै कह ली, पर नू कहे ना कि मैं कोन कहनी, छोटा है यो। अच्छा, छोटा है तो नू कह नू बिगाड़ेंगे, हैं? चल, चाय बना ले। हाँ, चल पीवांगे, आ जाओ। वो तो कोड आण होगी, बता, 5 बज रही है। बस किमे ना, इनका फोन आ गया था ना, तो मैं कहा, ले शांति तै ऊपर बात कर आऊंगी। ठीक सै, बांदर भी आवे, ध्यान दिया कर। अरे उरे थोड़ा सा पानी और गेरना था, देख, नू का नू रह गया, फिर मोटर चला। ठीक सै, तन्ने करवा दिया तो आला काम निपट गया ना, 1 घंटा लाग जा मने। आजा तू मेरे गेल ना घेर में चल, मने ये ठवा दिए। तन्ने दिखता कोनी, फर्श धुआण लाग रहा भाभी गेला। तो यो तो या भी कर लेगी, मेरे गेल चलना जरूरी सै ना। क्यां तै? फिर हेल तो तू भी ठा सकै बेबे। बेबे, मने पड़ोस की लुगाई बुलानी पड़े सै, यो ठवा देगा, इससे क्या हो जाएगा? मैं काम करवाण लाग रहा हूँ यार, तन्ने आड़े कोनी सुहांता मैं। सुहान की बात कोना विकी, वोड़े मेरा बहुत जी नाराज सा हो जा कती हेल ठाणी। तू धुआओ आप। ए कोनी जांदा, जबरदस्ती लेके जागी, जा, कर आ काम। देख क्यूकर माथा में तोड़ी गेर के गई है। और चला जांदा, आके माँ ने सिखावेगी। क्यों चला जांदा? इसका एक बार भी यो फर्ज नहीं होता कि कुछ रुपये दे दूं। ठीक सै, ले फटाफट ठा आ नलकी। म्हारा तो कोन तक्या कस्तर, मन्ने न्यू लगा पड़ोसियां का उड़का आ गया। ये ना देखे किमे। माँ। हाँ रे। के कर है? अरे यो देख ना, पड़ोसियां का आ गया उड़ के ना, ये आ गया वो, ऊपर सुखा राखे होना। ले, ये 25,000 रुपये सै। अच्छा। और ये केसीसी का ब्याज भरनो है। कद? 2-4 दिन में भर आवांगे। तू ये जाता होगा ना? मैं चल जाऊँ ना, मेरे बाबू चल जाओ, कौन सा चल जियो तो वहाँ ज्वाइंट खाता है। ठीक सै। हाँ। मैं तो के रखूंगी, बहू ने कह दूँ। ओ तेरी मर्जी माँ, मैं तो तन्ने दे दी, बहू ने दे दी तई। हाँ। प्रिया, ए बहू, आइए बेटी एक बारी। खर्चे घणे हो गए माँ घर में। अरे, हाँ तो के। ले, पैसे है 25,000 रुपये, संभाल के धर दिए इनने। के बात, किसे तै देने हैं? और ब्याज भरना है। केसीसी को ब्याज भरना है। ठीक सै। हाँ। फिर किसे को उधारे ले आए हो, किस तरह की है? सारी कौन बताया करें। लो। लिया है मैं, एक आदमी दुख पा ले, सारा है, सोच करानी जरूरी के? ठीक सै। गूठे टेक के ले आया, दिखे कोन के? चाय बना दूं? बना ले थोड़ी सी। बना दे। तुम भी पियोगे माँ? हाँ, और देखियो, कपड़े थम लेके आओ, ध्यान तै लेके आया करो, तार कने पड़ोसियां का आ रहा सै यो। ए माँ, इसा तकिया का कवर अपना है, मन्ने के बेरा, मखा तान्या धोया होगा। हाँ। कोई ना, दे दियो उनका बेचारा का, पड़ गया होगा। मैं ही जाऊंगी। तू दे आइए माँ। हाँ। अरे वो कित जा रहा है? बेरा कोनी माँ, आड़े धक्के खांदा होगा। काम धाम तो सै कोनी, बेफालतू के काम करे, जितने करे उतने। न्यू देखे ना भाई, घर में किमें खर्चा है, के नहीं है। अरे इसने ना दिखे किम्मे भी, जे दिखता ना तो ये सुधर जाता। तो माँ, मैं इतना कितना काम करूंगा? सारा दिन मेरे पे सारी जिम्मेवारी गेर दी तुमने तो। तेरे पे भी और दीपक पे भी। दीपक भी बेचारा के करेगा? इसका बेरा नी के होगा। खैर छोड़ इन बातां ने, तो पर्दा लगा दिए भीतर कमरा में। ले माँ, जा लगाऊं। और मैं भी यो दे आऊं पड़ोसियां का। ओहो। मैं न्यू कहूँ थी प्रिया, विक्की ने इतने रुपये ना दिया कर। अच्छा, के दे दिया बेबे इसा? और जरूरत पड़ेगी तो दिए जाओगे, ना तो माँ बाबू देते उस तै रुपये, और ना ये भाई और देते उसके। बेबे, वा बात ठीक सै, पर उसने काम सर दिया कर। काम सर ए द्यूं हूँ, समझ गई? मेरे तै बता के जाओ है, रुपये वो किस काम में ले रहा है। तेरे तै किमे बता के जावे, मेरे तै किमे, माँ तै किमे, बाबू तै किमे। तन्ने कदे दिए उस तै रुपये जो तेरे तै बताओगा? मेरे तो माँ नाट रही है, कोना देने। फिर माँ तो मेरे तै भी नाट रही है। तू इसने सिर पे क्यों चढ़ावे है इतना जब? के सिर पे चढ़ा लिया इसा? अरे वो बालक कोनी, समझदार हो रहा है, समझ गई? बेबे, तेरे तो कहना ए बेकार है। रपिया अपनी गोज तै द्यूं मैं, दिक्कत थारै हो क्यों? या तेरे कहे नै नाट जा, जा तक रहे तू। मैं नू कहूँ थी, इब आपां उसने रपिये ना देवांगे ना, तो उसने नू बेरा पाटैगा घर की जिम्मेदारियां क्यूकर होया करै। जिम्मेदारियां ना, उसके आगे लाल चुंदड़ी वाली आओगी ना, तो आप समझ जाएगा वो। इब्बे समझाण की जरूरत कोनी उसने। मन्ने बेरा है, तू अपना काम करवाण के चक्करां में उन्हें रपिये दिए जा है। काम करवाण के चक्कर में के मतलब? तो वो तेरा काम करै, वो मेरा क्यों ना करता? तो नू कह ना, इस बात की चिढ़ सै कि वो तेरे कहे नै तो नाट जा है और मेरा फट दे कर दे है। तो बेबे, तेरी गोज में दम सै ना, तो तू भी काढ़ काढ़ दे दिया कर रपिये, ताकि मैं तो माँ नै नाट राखी, मैं तो कोना देऊंगी एक रुपया भी। हाँ, माँ नै नाट राखी है। फिर माँ कहे तेरे ती अक उस पर काम करवा, अपना काम खुद करया कर, जला क्यों? बेबे, तेरा तो कहना ही बेकार है। तो फिर ना कह, लिख के दी है के किसे नै के मेरे तै आके कहो? ठीक सै, तेरा जो जी मानै तू वो कर। तो वो तो मैं करूँगी। ए उद्दी किते की, इस बात का जोर आ गया अक इसका काम क्यूकर कर दे, मेरा क्यों ना करता? लो, इन्ने धरियो परां नै। कोई ना सुणे, हमने ही देखणा होगा। आराम तै, आराम तै पड़ जाएगी। क्या लाग रहे बाबू? अरे, ये कबाड़ संगवा दो, हर को कर दिया करो कि नहीं? कोई ट्राली बुला के उसमें घलवा देंदे। घलवा देंगे। आवे देखे। तू पड़ोसियां का है, हैं? म्हारा घर का ही है ना, ध्यान दे लिया कर इन कामां पे। मैं कहूँ, हाँ। मन्ने थोड़े रुपये चाहिए। क्यां में चाहिए भाई, रोज की रोज पीसे? जरूरत है कुछ। क्यां की जरूरत सै, किमे बताओ भी गा। काम है। जब बता मांगो। होगा। तेरे काम सारे काम थोड़ी बताए जाया करें। एक भी काम ना बताया। कितने पीसे ले गया तू घर तै? बताया तन्ने आज ताईं कि मैं यो काम करूँ हूँ? अर के लेके आया इसा तू? हैं? क्यां खातर चाहिए नोट तन्ने इब? कदे भाभी पा ले जा, कदे भाई पा ले जा, कदे माँ पा ले जा, कदे मेरे पा ले जा। किसे का हिसाब दिया भाई बाबू, मैं उस खर्चा आड़ै कर आया, किताब ले आया, एडमिशन करा लिया। हिसाब मन्ने भाभी तै बता रखा है। भाभी के है इस घर में? बड्डे तो हम सां, के लगा राखी भाई तन्ने वा? हैं? हिसाब से खर्चा कर बेटा। ठीक है। नीची गुद्दी करके खड़ा हो जा है, जवाब ना देवे। अरे बता दे, क्यां में चाहिए सैं नोट? चाहिए, जब बता मांगू हूँ। म्हारे धोरै कोनी। ठीक सै। समझ गया? रोज की रोज बेरा ए कोनी पाटे इसके। बेमतलब पीसे दे दे के। कदे मांगे 500, दे 1000। अरे श्याणा, मन्ने कोनी दिए, मैं क्यों देऊंगी? मन्ने दिखे कोनी मेरा बालक बिगड़े है, इसे काम क्यों करूं मैं? ले, मेरा पीछा ना छोड़ियो थम। भाभी, के करा? किमे ना, सो, के हो गया? 25,000 रुपये चाहिए मुझे। 25,000 रुपये? क्यों, क्यां में जरूरत पड़ गई? जरूरत है। नौकरी। उरै बैठ पहले तो आराम तै। हाँ, ये बता। मेरी नजर में एक जानकार है मेरा, और वो मन्ने नौकरी लगवाओगा। फिर नौकरी लगवाओगा तो या तो बढ़िया बात है, पर माँ बाबू तै कह रुपया की? माँ बाबू तै मैं इब कह के आया हूँ। फिर के बोले? बाहर ना मेरी बात नहीं सुनी। ठीक सै, तेरी बात ना सुनी ना, चल मैं करूँ बात माँ बाबू तै, मैं समझाऊंगी। माँ बाबू ने तो रहने दे भाभी, तन्ने देने हो तो वो बता, मैं बूझ आया उन पर तो वो मना करा। अरे तो मेरे धोरै इतने रुपये कित तै होंगे, नू बता। हाँ, देख, एक बात सुन, मैं नौकरी लाग जाऊंगा ना, मैं तेरा सारा कर्जा तार दूंगा। तू ये 25,000 रुपये दे दे मन्ने। तो मैं कित तै दूं, नू तो बता। तेरे भाई ने तो जरूर दिए हैं मेरे ती, पर फिर रुपये ब्याज के है, ब्याज भरना है उनका। तो इब न्यू बताओ, मन्ने देओगे कि नहीं? देवर, उन रुपया में तो मैं क्यूकर दे दूं? तेरा भाई छोह में आवैगा, तन्ने बेरा कोनी। भाभी, वो रुपये उल्टे दे देगा, ब्याज इब्बे कोनी भरता भाई। रुपये कितने दिन में उल्टे दे देगा? 2-3 दिन में दे देगा। ठीक सै ले, तेरा भाई तो हफ्ता भर बाद भर के आओगा ब्याज तो, पर 2 दिन में पक्का दे देगा ना उल्टे? हाँ, पक्का। चाल तो तू दे तो सही। माँ, बाबू ने कह दे, वो केसीसी भर आवै। भरना होंगे, फिर के बात होगी? तो ये आज टाइम है ना, आज का दिन है, लास्ट दिन है वो। पीसे माँ ने दिए थे मैं। मन्ने तो बहू तै दे राखे हैं संभाल। ओ, उसका बूझ ले तो माँ, तो कर ले बात। बाबू। एक यो आयो कमाऊ पूत, वो पुत्र। माँ, सुना दो, के करो हो? क्यूकर मीटिंग बैठा रहे हो? अरे वो केसीसी को ब्याज भरना भाई आज। अच्छा। के मीटिंग बैठा दी। ठीक। तू तो इसे काम करे ही कोनी। यो बैठा जब बड्डा। हाँ, फिर तू कद सीखेगा? कद लेगा ये जिम्मेदारी? समबीर, वो बहू को पीसे लेके वो केसीसी आले भर आ भाई। प्रिया, ए प्रिया, ए सुणे के? और काम कुम देख्या किते तन्ने? करी है एक दो जगह बात मैंने। फिर कद बनेगी भाई या बात? लगेगा हफ्ता क। वो माँ, पीसे दिए थे और रुपये दे, बाबू ने केसीसी को ब्याज भरणा, आज आखिरी दिन है। विक्की। इस तै के बात करे है? बोल लेण दे एक बार मन्ने। अरे सुणता कोनी तन्ने? वे रुपये ल्या दे। वो रुपये तो तन्ने इसते क्यां तै दे दिए वे रुपये? माँ, घबराण की कोई बात कोनी। इसने नौकरी खातर दिए थे। अर तन्ने वा नौकरी आली भी ना बताई के रहा के ना। दो पैसे ही ल्या दे उल्टे। उसकी चाल रही है बात। बात तो चाल रही है, पर आज पूरे 5 दिन हो गए और इसने 2 दिन का ही नाम लिया था। तन्ने इसते क्यां तै दिए वे रुपये? तन्ने बेरा कोनी के इसका? तो माँ, इसने नौकरी खातर लिए थे। राड़ बंद करो और पीसे बूझो इसकन कड़े हैं। विक्की, अरे बोलता कोनी तू? खड़ा हो। पीसे ले गया था कड़े से मैं। कित सै वे पीसे? वो पीसे तो लाग गए किते। अरे भाई। क्यां में लाग गए? क्यां में लाग गए रे? भाई, जड़ै मैं नौकरी ते गया था ना, उड़ै मर गए रुपये माँ भाई। ठीक सै, नू कोई रुपये ना खा सकता। तेरे भाई ने लेके जा, कितने क्या था, जाओ इसकी गैल्यां। चल मेरे गैली चल। इब भी बता दे के बात है। या ए बात है भाई। चल तू मेरे गैली चल। भाई, कित चालैगा? अरे चालूं कित का, उस कन चाल जिसने रुपये दिए थे। भाई, वो मैं जुए में हार गया रुपये। जुए में हार गयो? हाँ। अरे तू जुआ खेले है? इसके मार को ले जा। अरे इसका ये काम बचे थे भाई। मैं, इसने बिगाड़्या सारा काम। इसका मार दो दिन के। अरे, कमाई के रुपये रे। मर जाएगा, रहने दे। इसने के बेरा रुपये क्यूकर आवैं हैं? बोल तू इब, जवाब दे। माँ, मेरी के गलती है? यो नू बोल्या नौकरी खातर दे के आऊंगा, मैं तो सोची भला हो जाएगा, सब ताने दिया करते इसतै, अक किमे कमाता धमाता कोनी, ना जिम्मेदारी समझता। तो और फिर मेरे तै नू भी तो कह्या था, 2 दिन में रुपये उल्टे ल्या दूंगा। ल्या दिए के बे? अरे बेशरम, तन्ने शर्म कोनी आई थोड़ी भी? माँ, मैं इसने समझाऊं थी, पर या समझी कोनी। या के समझावै थी, हम समझ गए। वा जो जमीन है, वा हाथ तै जावैगी म्हारे। इब और कोई जरियो कोनी, पीसे सैं कोनी। बोल पड़ किमे। माँ, मैं इब आज पाछे नहीं करूंगा इसी हरकत। पढ़ाई पर ध्यान रखूंगा पूरा। इब के है भाई, इब गलती कर दी, इब के सै, इब माफी मांगी जा चाहिए। माँ, मन्ने भी माफ कर दे, आज के बाद कद्दे थारी बात ना टालूं। मानूं मन्ने थारी कद्दे ना सुणी और उसी वजह ते यो सब होया है। जुआ कौन खेल रही हो? तैं खिलाया इसने जुआ। बड्डे घर में हो ना, उनते पूछ के चालना चाहिए, समझ गई? ठीक सै इब, कोई बात कोनी, आ जाएंगे पीसे और भाई।